जण बा तोरण बांधी ना, तोरण ने बहुत ऊंची बांधी, ऊंची बांधी तोरण, जाण करन बांधी के अठे है जको रे पाबूजी हूं तोरण नी बांधी मारी जी जणा आपणे है जको रे समझ ले आंरी हार होगी। आगे जा परा ने देखे ढोल नगारा बाजता हा और ढोल नगारा बाजता बाजता ने बठीने घोड़ी रे माथे चढ़ियोड़ा ने पाबूजी महाराज जा रिया है। और उठे आगे जा परा ने देखिया, अरे अठे तो माजरो और है। हे केसर कालमी, राठौड़ वंश रो लाज राखण आळी, भगवान री कृपा थारे माथे वे। आज अगर जीवतो राखे न राठौड़ वंश रो नाक राखे तो मने अठूं लज्जित मत होण दीजे। और उण टेम रे मायने वा केसर कालमी ए शब्द सुणिया तो देखो अंतरंगता कित्ती हुई घोड़ी और पाबूजी रे बीच रे मायने अंतरंगता हुई। घोड़ी बांरे शब्दां ने परख्या और घोड़ी हिणिणाई, यानी घोड़ी कहो कि मृदंग बजवाओ। उण टेम रे माय ताल और मृदंग बाजे और घोड़ी जय हो। राजमहल रे कंगूरां सूं जा परो आपरो खुड लड़ायो, उण माथे खड़ा वे परा और पाबूजी तोरण बांधी। जय हो। भगवान की जय। और उठूं वे परा ने ज्यूं ई मायने पधारिया और ज्यूं ई फेरा लागण होया, तीन फेरा लगान 3.5 फेरा रे मायने घोड़ी हिणिणावणी हरू होई। उण टेम ही देवल माता प्रकट वे ने कियो रे पाबू, थूं तो अठे फेरा ले रियो है, चंवरियां मंडियोड़ी बैठी है, थूं तो ब्याव रे मायने शौक मौज में है, म्हारी गायां चोर ले जा रिया है। हमें हम बताओ, कुण लिजावण आळा हा? लिजावण आळा और दूजा कोई नहीं, बल्कि आंरा जिका बहनोई हा, हैं? जिंदराव खींची। उणने चीड़ होगी कि मने घोड़ी नहीं दीवी, घोड़ी दीवी बीने, और एड़ो वचन दियोड़ो जो मैं ब्याव रे मायने बिचको ना करने वाला। बे जको रे आपरे लाव लश्कर रे साथ रे मायने आय परा और माता देवल री गायां ने है जको रे फांटणी शुरू करी। जणा आज भी जिका पाबूजी ने मानण वाळा है, बे आज भी 3.5 फेरा ही लेवे, 3.5 फेरा बांरे लियोड़ा। वाह, वाह। हैं? जणा 3.5 फेरा बे लिया और उण टेम रे मायने फेरा बीचे छोड़ परा न आपरे लाव लश्कर रे साथ रे मायने बठूं निकलिया। जणा उमरकोट रा मिनख कियो, आ कोई वे कई, फेरा बीचे कीकर छोड़ो? जणा के फेरा तो भळे ले लेवां, लेकिन ए वचन पाछा नी लीजेला। ए वचन निकलिया रा निकलिया जिका निकलगा, और ए वचन जिका मैं दिया जिका मैं वचन हार नी होणी चाहूं, इण वास्ते मैं वो काम करूं छूं। उण टेम रे मायने आवे, जणा देखो देचू रे कने, देचू पड़े नेड़ो, अठे देचू रे कने आवे और अठे म्हारे बहनोई रे और आपस रे मायने भयानक युद्ध वे, बहुत भयानक युद्ध वे। और उठे जिंदराव खींची रे हाथां सूं बे गायां तो सब छुड़ाई लेवे, लेकिन पाबूजी राठौड़ अठे वीर गति ने प्राप्त हो जावे। सिर्फ और सिर्फ 37 वर्ष री आयु रे मायने पाबूजी राठौड़ वीर गति ने प्राप्त हुए। किण वास्ते वे? गायां री रक्षा रे वास्ते, वचनां री रक्षा रे वास्ते, शौर्यता रे वास्ते। हैं? जणा उण टेम रे मायने देवल माता कियो के पाबू, आज तू वीर गति ने प्राप्त नहीं होयो है, बल्कि तू अमर होयो, अमर। और जब तक सूरज और चांद रेवेला, धरती माथे थारो नांव रेवेला। जय हो। और थारे नांव रो अगर कोई, पहली ऊंट धरती माथे नी हा, आपणे राजस्थान री मारवाड़ी धरती माथे ऊंट लावणे री पहली ख्याति किने मिली? पाबूजी राठौड़ अगर नहीं होता तो अठे मारवाड़ी धरती माथे ऊंट नहीं होता। वाह, वाह। ओ वर्चस्व किने मिलियो? ओ पाबूजी राठौड़ ने मिलियो। और 37 वर्ष री आयु रे मायने आप वीर गति ने प्राप्त होया और तब सूं ले और वर्तमान तक देखो, बड़ो ही सूरवीरता रो अबार साहिब आपां ने भजन सुणावे। भजन भजन आगे जो। अरे, अरे भगती सूरां री, अरे भगती सूरां री, कायर रो काम नी आवे रे, भगती सूरां री, कायर रो भांडो काम नी आवे रे, भगती सूरां री। सूरो रण भारत में निकलियो रे। अरे जारी सुरता लगी जाणे, माता निकाले रे भगती सूरा री। अरे भानु सत्तर बांध सूरो रण भारत में निकलियो रे भगती सूरा री। बोलो भगती सूरा री। अरे, अरे भगती सूरा री, अरे भगती सूरा री, कायर रो भांडो काम नी आवे वो भगती सूरा री। कायर रो भांडो काम नी आवे वो भगती सूरा री। बोलो बाबूजी महाराज की जय हो। पांच ससतर बांध सूरो रण भारत में निकलियो रे। पांच ससतर बांध सूरो रण भारत में निकलियो रे। जारी सुरता लगी लड़बा में, माथा निकाले रे वो भगती सूरा री। अरे शील ने संतोष मरदा, हिरदा मांयने धारो रे। शील ने संतोष मरदा, हिरदा मांयने धारो रे। जारी सुरता लगी लड़बा में, माथा निकाले वो भगती सूरा री। जारी सुरता लगी लड़बा में, माथा निकाले वो भगती सूरा री। वाह, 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 भगती सूरा री। कायर रो भांडो काम नी आवे वो भगती सूरा री। ए मरदंग ताल बजावे सूरा, शीश ऊपर सोवे रे। मरदंग ताल बजावे सूरा, शीश ऊपर सोवे रे। अरे रण भारत में सूरा झूमे, पूरा गाजे वो भगती सूरा री। रण भारत में सूरा झूमे, पूरा गाजे वो भगती सूरा री। अरे भगती सूरा री, कायर रो भांडो काम नी आवे वो भगती सूरा री। देवनाथ गुरु पूरा मिलिया, सती सेन बखाली रे। देवनाथ गुरु पूरा मिलिया, सती सेन बखाली रे। मान केवे चरणा रो चाकर शीश निवाई रे, भगती सूरा री। मान केवे चरणा रो चाकर शीश निवाई रो, भगती सूरा री। अरे बाबा भगती सूरा री, कायर रो भांडो काम नी आवे वो भगती सूरा री। बोल बाबूजी महाराज की जय हो। बोलो तेजो जी महाराज की जय। बोलो भोलाराम जी महाराज की जय। बोलो गौ मात की जय। बोलो लक्ष्मी नारायण भगवान की जय। ये भगती सूरां की है भाई। वाह, वाह। एड़ो जिको पाबूजी महाराज रो जीवन रो वृतांत। आज ओ पाबूजी रो दोरो और इण दोरे रे माथे जिकी सेवा री संकल्पना भावना है, वा आपां सब लोगों ने कितनी प्रेरित करे, मानव मात्र ने कितनी प्रेरित करे। इण वास्ते कहवे, भारतवर्ष में किता कोटि देवता रेवे? 33 कोटि, करोड़ नहीं, कोटि, 33 प्रकार रा देवता रेवे। वाह, वाह। और 33 प्रकार रा देवता रे मायने सिर्फ और सिर्फ एक सत्य सनातन धर्म में ताकत है, जिका वृक्ष रे मायने देवता मानियो, जल ने देवता मानियो, पृथ्वी ने देवता मानी, आकाश ने मानी, वायु ने मानी। बताओ, इतनी उदारता कठे ही देखणे रो नहीं मिले। बा उदारता सनातन धर्म रे मायने देखणे रो मिले। आज आपां लोग पाबूजी महाराज रो ओ वर्णन सुणियो। पाबूजी महाराज आपरे वचनां रे कारण आपरे जीवन रो जिको एक सफर होतो, उण सफर रो परित्याग कर और गो रक्षा रे वास्ते वीर गति ने प्राप्त हो गया। बोलो श्री पाबूजी राठौड़ की जय। आज एड़ा लोग जिका आपणी संस्कृति रे मायने महाराज गायां रे वास्ते प्राणां रो उत्सर्ग करने वाला लोग तेजोजी महाराज होया। गायां री रक्षा रे वास्ते किताई किताई लोग देखो आपणे प्राणों री आहुति दे दी। और आज री स्थिति कांई है? आपां लोगां रे कने एक गाय है।